पूछे लो कौन फूलवा फूलला हर लहालही कौन फूलवा राठवा सजाई ए मैया गावे लो कौन फूल फूल लहलही कौन फूलवा राठवा सजलू कौन फूलवा राठवा सजलू फूल फूले लहलही कौन फूलवा सजुए फूलवा सजुए कौन फूल फूल लहलही कौन फूलवा राठवा सजलू कौन फूलवा राठवा सजलू हो ये मैया हो ये मैया हो ये मैया मोरी कौन फूलवा रहे लूल भाई से मकवा तोहर बतिया जो है ये मैया मोरी कौन फूलवा रहे लूल भाई से मकवा तोहर बतिया जो है बोलू हो मैया नीती लग डोरिया नीती लग डोरिया हो या मैया धीर धीर बढ़े लग झूला सा झूला हो मैया के लगा ई पियासी आया लगा पियासिया हो या मैया चली तेरी माई के कृपा होखे ओके नामो बता देते पुरस्कार आई रहा सुरेश पटेल जी हमने के रुपया दे पूरा हाँ मंदिर हाँ देखो ये गांव के हाँ आउट का नियम बा कि जब हमारा रुपया मिलता तो तोहरो लोग के रुपया मिलता हाँ जी ये लडार गांव कितना जगह तो लोग तरस जाला हाँ रउआ 2 गो मिलता हमनी के 1 गो मिलता ये गजन बा पूरा फेनहरा ग्राम के ओर से हाँ अब की खाली रह गए 201 रुपया के धनराशि प्रदान भइल हार्दिक अभिनंदन बा हार्दिक अभिनंदन प्रणाम करब दान से कल्याण होखो हमरा जब जब रुपया मिलता तो तोहरो लोग के मिलता ना ना ये में वोट नहीं खे मानो ना रिक्त स्थान के भरिए देख लो आ कहीं कहीं तालो रात भर तरसते रह जालो सही बात बा बैकिए त बैकी है ब्यास भी रात भर तरस जाले रुपया खातिर के केहू 10 गो रुपया दी हाँ हमने के तो जकार्ता भोरे मालूम चलन कि यहाँ का जकार्ता तो हम एक बार तनी आग्रह करब जितना लोग एजा उपस्थित बा काका चाचा भाई भतीजा बेटी बहन महतारी सब केहू तनी हाथ उठा के और माई के नाम पर जयकार करो जयकार इतना गूंजे कि देव लोक तक ले पहुंचे एकर हाथ ना युगोर उठा दी नामन तपस्या कर हाथ ना होई ओकरा खातिर कोनो बात नहीं लेकिन जेकरा हाथ बा उ हाथ उठा के तनी जयकार बोलो दिल से हृदय से प्रेम से बोली दुर्गा मैया की ए भैया जी साउंड वाला भाई को तरन पाए अच्छा जाए दो मजा ना भाई धन्यवाद भाई नगर के जवाब लोग आवत रहे हाँ बेली फूलवा फूल लारे लहा लाही
चंपा फूलवा राठवा सजुए मोई अरे बेली फूल फूल लही चंपा फूलवा राठवा सजुए चंपा फूलवा राठवा सजुए हो ये मैया हो ये मैया मोरी फूलवा लूलो भाई से बखावा तोहर बटिया जो हले ये मैया मोरी लूलो भाई से बखावा तोहर बटिया जो हले अब एक